सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। जी तो शहनशाह सदगुरु भाई सतरामदास साहब जन चवंदा भई हर जीव पंहिंजे कर्मनि जो फल पाईंदो आहे। जहिड़ा जंहिंजा कर्म हूंदा, अमाल हूंदा, तहिड़ो तहिड़ो फल पाईंदो। पर आसीस ऐं भिख, दुआ ऐं बददुआ ॿ अहिड़ियूं चीज़ूं आहिनि जेके कर्मनि खां मथां हूंदियूं आहिनि। कंहिं हिकु जी आसीस या दुआ किरोड़े जन्मनि जा पाप कटे छॾींदी आहे ऐं कंहिं हिकु जी पिठ या बददुआ सभु पुञ नास करे छॾींदी आहे। तंहिंजे करे असां आसीस हर जॻह तो पायूं, पर कॾहिं बि असां पिठ या बददुआ उन्ही खां दूर, उहा असांजे जीवन में न अचणु खपे, उहा असांखे न हुअणु खपे। छाकाणि त मालिक असां सभिनी खे बणायो ई अहिड़ो आहे जो असां आसीस ऐं दुआ त चाहींदा आहियूं, पर बददुआ ऐं पिठ कॾहिं न चाहींदा। असांखे कुदरत अहिड़ो बणायो आहे, असां ॾिसंदासीं इंसान केतिरो बि वधे, वसे, अॻिते अचे, तरक़ी करे, जेतिरो बि अॻिते वञे, पोइ बि जिते आसीस मिलंदी, दुआ मिलंदी, रहमत मिलंदी, उते असांजो सीस पंहिंजो पाण झुकंदो, उते असां आसीस पंहिंजो पाण घुरंदो। ऐसे चाहींदा आहियूं त ठीकु आहे, जंहिंजी बि हुजे आसीस दुआ पोइ बि हुजे। ऐं असां ॾिसंदासीं कोई भिखारी, जेकॾहिं भिखारी खे कुझु ॾींदासीं त हू आसीस या दुआ ॾींदो ई सही, पर कॾहिं कॾहिं भिखारी खे न ॾींदा, या न हूंदो आहे या अहिड़ो माहौल न हूंदो आहे। जॾहिं भिखारी खे न बि ॾींदा आहियूं, पोइ बि चवंदा आहियूंसि आसीस कजांइ, दुआ कजांइ, आम लफ़्ज़ असांजे निकिरंदो, ठीकु आहे, पोइ बि दुआ त पोइ बि हुजे, बद दुआ पोइ बि न हुजे। यानी इहा असांजी नेचर आहे, कुदरत अहिड़ो बणायो आहे जो असां आसीस वठंदा आहियूं। पर इंसान केतिरो बि ॾुखियो हुजे, केतिरो बि कंहिंखे सताईंदड़ हुजे, केतिरो बि अहंकारी हुजे, केतिरो बि कंहिंसां ग़लति विवहार करे, पर असां ॾिसंदासीं पिठ या बददुआ को कन हलंदो। जिते पिठ मिलंदी, बददुआ हूंदी, ओॾो पासिरो थियण जी कोशिशि कंदो, उतो भॼण जी कोशिशि कंदो। यानी असांखे कुदरत अहिड़ो बणायो आहे, बददुआ कंहिंजी बि हुजे, दुआ कंहिंजी हुजे, आसीस कंहिंजी बि हुजे, पर पिठ असां कंहिंजी न कयूं। पिठ न कयूं यानी कंहिंसां ग़लति विवहार न कयूं। पिठ जो मक़सदु इहो न हूंदो आहे भई हरू भरू को पिठ असांखे को पिठ लॻंदी, अहिड़ो कुझु कोन्हे। हरू भरू कोई साड़ में, कोई ईअं, कोई हरू भरू कोई वेठो करे को पिठ थो करे, हरू भरू उहा पिठ बि कोन्हे लॻंदी, हरू भरू साड़े रखंदो, अहिड़ो कुझु कोन्हे हूंदो। पर पिठ जो मक़सदु इहो ज़रूरु हूंदो आहे हरू भरू कंहिंजी छो छॾ, छो असांजे लाइ कंहिंखे ॾुख हुजे, असांखे कंहिंखे थोरी तकलीफ़ थो पहुचे। ऐं कॾहिं कॾहिं असां आसीस खे कॾहिं बि पोइ ते न कयूं, पर कॾहिं कॾहिं आसीस खे चवंदासीं तूं कहिड़ी दुआ लॻंदी, छा थींदो, इहो बि ज़रूरु कोन्हे, कॾहिं कंहिंजी लॻी बि वेंदी। हर हिकु इंसान में कुझु न कुझु ज़रूरु हूंदो आहे, कंहिंजो कोई न कोई वक़्तु ज़रूरु हूंदो आहे जंहिंमें आसीस या दुआ लॻंदी आहे। इन करे असांखे चवंदो आहे हर कोई स्वामी, ठीकु आहे, कंहिंजो मुंहुं जे कंहिं वक़्तु बि कंहिंजो भाव थी सघे थो, कंहिंजे मुंहुं में कॾहिं बि कोई भाव हूंदो आहे, कुझु बि हूंदो आहे। त मूंखे त चवंदो आहे कॾहिं बि टे माथे सड़ंदा आहिनि या माथे कंहिंजी नज़र लॻंदी आहे, माथे नज़र हणंदा आहिनि, त छा न तोखे एतिरो वधायो आहे, एतिरो वधियो आहे, कुझु बि आहे, कंहिंखे काई नज़र लॻंदी आहे, मुंहिंजी नज़र छा लॻंदी आहे, कंहिंजे मुंहुं में भाॻ आहे, कंहिंजी दुआ लॻी वञे, वधी कोन्हे, कहिड़ो फ़र्क़ु पवंदो आहे, छा आहे, पोइ बि चङो थी वियो। تون کي آسيس يا دعا کڻ، تون برابر پنهنجو پاڻ کي پيٽ کڻندو پئي. ڪنهن جي منهن جو ڀاڳ آ، ڪنهن جو لڳي پوندو بهتر ٿي پوندو، چاهي ته وڌيڪ چڱو ٿيندو. سو حقيقت ۾ اسان آسيس پائيندا آهيون. آسيس کي ڪڏهن نه ٺڪرائبي، پر بد دعا نه.